नाज़रीन, सेवण जे लालबाग में ॿोॾि मुतासिरनि लाइ टेंट सिटी क़ाइमु कयो वियो आहे। उन हवाले से वीडियो लिंक ते मौजूद है आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर गुलशेर बलूच। जी बिल्कुल, मां इन वक्त लालबाग ते मौजूद आहियां जिथे टेंट सिटी जेका असां क़ाइमु कई वई आहे ॿोॾि मुतासिरनि जे लाइ। हिते हज़ारनि जे तइदाद में जेको आहे सो ॿोॾि मुतासिर तरसियल आहिनि। अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं त हुननि जो वधीक छा चवणु आहे। असां को तावन नथा कनि ऐं बाक़ी जेका बि टेंट हिते वग़ैरह आयल आहिनि सॼी आवाम खे ॾिनो अथनि। असांजो को माना हिते जेको न शुपारत नथा कनि, सभु शुपारत ते टेंट ॾिया वञनि था। ऐं ॿियो ॻाल्हि त खाइण पीअण जो को निज़ाम न आहे, सिर्फ़ु हिकिड़ो जेको आहे टेंटनि जो सहारो ॾियनि था। ज़ाहिर आहे ॿार बच्चा आहिनि, कंहिंजी वॾी फैमिली आहे, केरु नथो खाराए सघे। मज़दूर माण्हू आहिनि, हींअर मज़दूरियूं बि बंदि आहिनि, कारोबार बंदि लॻा पिया आहिनि, त ॿारनि खे बच्चनि खे कीअं खाराइजे। बुखार माना सीअ सां बुखार, असां ग़रीब माण्हू ॾसे ॾसे पाण खे थकिजी पिया आहियूं। पहिरें सरकारी ते वञी त थेला ॾेई कढी था छॾनि, रश लॻी पई आहे। पोइ असां वञूं था प्राइवेट ते, हींअर बि माना छोकिरा ॾसे आहियूं। असां जहिड़ी वसियत न आहे, हुकूमत सां महिरबानी करे असांखे कुझु मदद करे। पाणी कोन्हे, पीअण जो कोन्हे को, आणनि था त असांखे का शइ कोन्हे, हज़ार था वञनि ट्रकियूं भरी असां मथे हलिया था वञनि। असां भॼी भॼी असां बीमार थी पिया आहियूं। ॿारनि खे उल्टी आहे, दस्त आहे, घुमरा आहिनि, सफ़ा बीमार लॻा पिया। मिले बि का शइ कोन थो, रुॻो उस ते सड़ूं पिया था, न रिलीफ टगियूं वेठा आहियूं, कुझु बि कोन थो मिले। हुकूमत में कुझु कोन थो मिले। हाणे वञूं केॾांहुं, असां ग़रीब जे फाथासीं। टी छोकिरा होॾे अञा ॿार घणा असांजा पिया आहिनि, बुखार अथनि, घुमरा, उल्टी त ॿार खां बीहे कान थी। हाणे उहो छोकिरी, हाणे असांखे ॾोकड़ बि कोन्हे जो खणी वरी छोकिरी खणी वञी दवा करायूं। खोड़ ॼाड़ा थिया न आया हूं, न असांखे राशन बि कोन थो मिले। भई नंढड़नि खे बुखार उल्टी हे हो सभु आहे, पर हाणे काॾे वञूं, अॼु भाउ ई कोन्हे, असां वञूं काॾे। ऐं हिते जेके तरसियल ॿोॾि मुतासिर आहिनि उन्हनि खे घुर्बल सहूलतूं फ़राहम करे हुननि जी जेका आहे ज़िंदगी उहा बचाई वञे। कैमरामैन इमरान बलोच सां गॾु गुलशेर बलोच, आवाज़ TV न्यूज़, सेवण शरीफ़।